हम कथा सुनाते राम सकल गुण धाम। रुकी रुकी रुकी, एगो और ही वीडियो देख ली ई वाला। होई है वही जो राम रचिगा। रुकी रुकी, एगो और वीडियो देखी ई छोटी बच्ची के। जादू घर को गुलशन। बता दी कि ई जो लड़की बा लोग, ई कहाँ के बा लोग, वायरल कैसे हो गए लोग। अभी बहुत तेजी से ई वीडियो ट्रेंडिंग में चलताटे, वायरल चलताटे कि 4 गो मुस्लिम के लड़की लोग इतना मतलब अच्छा गाना गाता लोग राम मंदिर पर, जौन कि अयोध्या में मतलब राम मंदिर बनल बाटे। मतलब कैसे वायरल हो गई लोग, आई ये वीडियो में जानल जाओ। सबसे पहले हम बता दी कि ई लड़की लोग जौन बा लोग लगभग 4 या 5 साल मतलब 6-7 साल से ई मतलब गाना गाता लोग यूट्यूब पर। यूट्यूब चैनल के नाम बाटे प्रिंसेस सिस्टर, ऐसा कुछ नाम बाटे। और हम बता दी ऊपर जाके हम देख ले बानी तबे वीडियो बनावतानी। और हम बता दें कि आज ये वायरल होके के मेन रीजन ई बा अयोध्या में राम मंदिर बनताटे, और वही मंदिर पर गाना गैले बा लोग बहुत सारा। पहले के भी बहुत सारा गाना बा जौन उतना हिट नहीं भल, आज गाना बहुत अच्छा चलताटे मतलब यूट्यूब पर। और हम बता दें कि सबसे पहले इनकर इंटरव्यू ले मनीष कश्यप, आ मनीष कश्यप के ही चलते आज ई लड़की जौन बा लोग 4 बहन वायरल बा लोग। और हम बता दें कि ई लड़की आज ना लगभग 5 साल पहले ही वायरल हो गई रही लोग, लेकिन वायरल ना होके के मेन रीजन ई बाटे कि ई लड़की अश्लील गाना ना गावेला लोग। एगो भी यूट्यूब चैनल पर हुआ जाम इनका लोग के चैनल पर तो एगो भी अश्लील गाना नहीं खे। ये भी छोटकी जादू घर को गुलशन। इतना अच्छा अच्छा गाना गावेला आज के भोजपुरी इंडस्ट्री में कोई भी नहीं खे। जे बाटे से मतलब भोजपुरी में चाटे के तहने के त खोले के त पहने के ये सब गाना गावता लोग। लेकिन पहिलका बार ऐसा ई मतलब बात बाटे कि जौन उत्तर प्रदेश के रक्सौर ऐसा कौन गाँव हटे जहाँ के ई बा लोग बहुत अच्छा गाना गावता लोग। बता दें कि अच्छा गाना गैला के दिन ही मतलब मनीष कश्यप अपना घरे बुलैलन इनका लोग के, और से इंटरव्यू लेके मतलब वो अपना यूट्यूब चैनल पर छोड़लें और वायरल भइल। आज उनकरे दिन बाकी आज इतना वायरल बा लोग, और टैलेंट के दिन बाकी मतलब इतना टैलेंट बा ऐसे ही मतलब सब चलत आटे। और हम बता दें कि बहुत जल्द वायरल हो जाए लोग। और राम मंदिर जो राम मंदिर बाटे अयोध्या में बनल बाटे, ओकर उद्घाटन 22 जनवरी के उद्घाटन होके वाला बाटे। ई लड़की लोग ओमे भी जाई लोग, आशा ना पूर्ण विश्वास बाटे हमरा कि ओमे। और एक हम और बात बता दें कि मनोज तिवारी, रउआ सब फोटो यहाँ देख सकतानी, मनोज तिवारी भी आके लड़की सबके मतलब गाना लगे से सुनले बानी। मतलब ई बात वादा करके गइल बानी कि हम ए लड़की लोग के बहुत बड़का प्रोजेक्ट मतलब कि बहुत बड़का काम देम, ओमे सब लड़की लोग सक्सेस हो जाए लोग, आगे बढ़ जाए लोग। ई लड़की कोनो बड़ घर के ना हो लोग,